श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। भाग्यसूक्तं प्राक्टिसिंग सेशन। ओम प्रातरग्निं प्रातरिन्द्रगुं हवामहे। प्रातरग्निं प्रातरिन्द्रगुं हवामहे। हवामहे प्रातर्मित्रा वरुणा। हवामहे प्रातर्मित्रा वरुणा। वरुणा प्रातरश्विना। वरुणा प्रातरश्विना। प्रातर्भगं पूषणम्। प्रातर्भगं पूषणम्। पूषणं ब्रह्मणस्पतिं। पूषणं ब्रह्मणस्पतिं। प्रातः सोममुतरुद्रगुं। प्रातः सोममुतरुद्रगुं। रुद्रगुं हुवेम। रुद्रगुं हुवेम। प्रातर्जितं भगमुग्रगुं हुवेम। प्रातर्जितं भगमुग्रगुं हुवेम। हुवेम वयं पुत्रमदितेर्यो विधर्ता। हुवेम वयं पुत्रमदितेर्यो विधर्ता। आद्रश्चिद्यं मन्यमान। आद्रश्चिद्यं मन्यमान। मन्यमानस्तुरश्चिद्राजा। मन्यमानस्तुरश्चिद्राजा। चिद्राजा चिद्यं भगं भक्षीत्याह। चिद्राजा चिद्यं भगं भक्षीत्याह। भगप्रणेतर्भगसत्यराधो। भगप्रणेतर्भगसत्यराधो। भगसत्यराधो भगेमान्। भगसत्यराधो भगेमान्। भगेमान् धियमुद वदधन्नः। भगेमान् धियमुद वदधन्नः। भगप्रणो जनय। भगप्रणो जनय। जनय गोभिरश्वैर्। जनय गोभिरश्वैर्। गोभिरश्वैर् भगप्रनृभिर्नृवन्तः स्याम। गोभिरश्वैर् भगप्रनृभिर्नृवन्तः स्याम। उतेदानीं भगवन्तस्य। उतेदानीं भगवन्तस्य। भगवन्तस्य मोतप्रपित्व उत। भगवन्तस्य मोतप्रपित्व उत। उत मध्ये अह्नाम्। उत मध्ये अह्नाम्। उतोदितामघवन् सूर्यस्य। उतोदितामघवन् सूर्यस्य। सूर्यस्य वयं देवानागुं। सूर्यस्य वयं देवानागुं। देवानागुं सुमतौ स्याम। देवानागुं सुमतौ स्याम। भग
एव भगवागुम् अस्तु भग एव भगवागुम् अस्तु अस्तु देवास्तेन वयम् अस्तु देवास्तेन वयम् वयं भगवन्तः स्याम वयं भगवन्तः स्याम तन्त्वा भग सर्वयुज्यो हवीमि तन्त्वा भग सर्वयुज्यो हवीमि युज्यो हवीमि स नो भगपुर युज्यो हवीमि स नो भगपुर स नो भगपुर एताबवेह स नो भगपुर एताबवेह समद्वरा योषसो नमन्त समद्वरा योषसो नमन्त योषसो नमन्त दधिक्रावेव योषसो नमन्त दधिक्रावेव दधिक्रावेव शुचये पदाय दधिक्रावेव शुचये पदाय अर्वाचीनो वसुविधम् अर्वाचीनो वसुविधम् वसुविधं भगन्नो वसुविधं भगन्नो भगन्नो रथमिवाश्वा भगन्नो रथमिवाश्वा रथमिवाश्वा वाजिन रथमिवाश्वा वाजिन वाजिन आवहन्तु वाजिन आवहन्तु अश्वावतीर्गोमतीर्न अश्वावतीर्गोमतीर्न गोमतीर्न उषासो गोमतीर्न उषासो उषासो वीरवती उषासो वीरवती वीरवती सधमुच्छन्तु वीरवती सधमुच्छन्तु सदमुच्छन्तु भद्राः सदमुच्छन्तु भद्राः घृतन्दुहाना घृतन्दुहाना दुहाना विश्वत दुहाना विश्वत विश्वतः प्रपीना विश्वतः प्रपीना प्रपीना यूयं पात प्रपीना यूयं पात पात स्वस्तिभिः सदा नः पात स्वस्तिभिः सदा नः यो माग्ने भागिनगुं सन्तमथा भागम् यो माग्ने भागिनगुं सन्तमथा भागम् भागञ्चिकीर्षति भागञ्चिकीर्षति अभागमग्ने अभागमग्ने तङ्कुरु मामग्ने तङ्कुरु मामग्ने मामग्ने भागिनं कुरु मामग्ने भागिनं कुरु भाग्यदेवतायै नमः भाग्यदेवतायै नमः Om. Now let us try the continuous text without repetition slowly. Om Prataragnim Pratarindragum Havamahe
प्रातर्मित्रावरुणा प्रातरश्विना प्रातर्भगं पूषणं ब्रह्मणस्पतिं प्रातः सोम मुत रुद्रगुं हुवेम प्रातर्जितं भगमुग्रगुं हुवेम वयं पुत्रमधितेर्यो विधर्ता आध्रश्चिद्यं मन्यमानस्तुरश्चिद्राजा चिद्यं भगं भक्षीत्याह भगप्रणेतर्भगसत्यरादो भगेमान् दियमुद वददन्नः भगप्रणोजनय गोभिरश्वैर्भगप्रणृभिर्नृवन्तः स्याम उतेदानीं भगवन्तः स्यामोतप्रपीत्व उत मध्ये अह्नाम् उतोदितामघवन् सूर्यस्य वयं देवानागुं सुमतौ स्याम भग एव भगवागुम् अस्तु देवास्तेन वयं भगवन्तः स्याम तन्त्वा भग सर्वयुज्योहवीमि स नो भगपुर एताबवेह समद्वरा योषसो नमन्त दधिक्रावेव शुचये पदाय अर्वाचीनौ वसुविधं भगन्नो रथमिवाश्वा वाजिन आवहन्तु अश्वावतीर्गोमतीर्न वुषासो वीरवतीः सदमुच्छन्तु भद्राः घृतन्दुहाना विश्वतः प्रपीना यूयं पादस्वस्तिभिः सदानः यो माग्ने भागिनगुं सन्तमथा भागञ्चिकीर्षति अभागमग्ने तङ्कुरु मामग्ने भागिनं कुरु भाग्यदेवतायै नमः Om. Now let us try a little bit faster, okay? Om prataragnim pratarindragum havamahe pratarmitravaruna pratarashvina pratarbhagam pushanam brahmanaspatim pratasoma muta rudragum huvema प्रातर्जितं भगमुग्रगुं हुवेम वयं पुत्रमधितेर्यो विधर्ता आद्रश्चिद्यं मन्यमानस्तुरश्चिद्राजा चित्यं भगं भक्षीत्याह भगप्रणेतर्भगसत्यरादो भगेमान् दियमुद वददन्नः भगप्रणोजनय गोभिरश्वैर्भगप्रणृभिर्नृवन्तः स्याम उतेदानीं भगवन्तः स्यामोतप्रपीत्व उत मध्ये अह्नाम् उतोदितामघवन् सूर्यस्य वयं देवानागुं सुमतौ स्याम भग एव भगवागुम् अस्तु देवास्तेन वयं भगवन्तः स्याम तन्त्वा भग सर्वयुज्योहवीमि स नो भगपुर एताबवेह समद्वरा योषसो नमन्त दधिक्रावेव शुचये पदाय अर्वाचीनौ वसुविधं भगन्नो रथमिवाश्वावाजिन आवहन्तु अश्वावतीर्गोमतीर्न वुषासो
वीरवती सदमुच्छन्तु भद्राः घृतं दुहाना विश्वतः प्रपीना यूयं पादस्वस्तिभिः सदानः यो माग्ने भागिनगुं सन्तमथा भागं चिकीर्षति अभागमग्ने तं कुरु मामग्ने भागिनं कुरु भाग्यदेवतायै नमः। ॐ शान्ति शान्ति शान्तिः।